अस्सलाम वालेकुम दोस्तों, ड्रामा सीरियल गिलगार जे नई अचण वारी एपिसोड जे बारे में असांजी ॻाल्हि करण वारा आहियूं। इन तफ़सील ॻाल्हि ॿियो शुरू करण खां पहिरीं जेकॾहिं बि असांजे चैनल ते न त मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब करे ऐं बेल आइकन खे ज़रूरु प्रेस कंदा, जीअं असांजो हर नओं ईंदड़ वीडियो ॿाहिरि ते सभ खां पहिरियां मुहैया थी सघे ऐं तव्हां बि अहिड़ा नवां अपडेट ॾिसंदा रहो। तो तव्हांजो टाइम वेस्ट कोन था करियूं, हलूं था पंहिंजे मेन टॉपिक तरफ़। त ईंदड़ नई एपिसोड में चाकर खान जमाल खान खे बंदूक वलारींदो ऐं ओॾे वरी तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त तंहिंखां पोइ हू चवंदुसि त गुलबाने खे तो अगवा करायो ऐं उनखां पोइ हू चवंदुसि त मूंखे इन जे बारे में काई बि ख़बर न आहे। तंहिंखां पोइ चाकर चवंदुसि तो गुलबाने खे बरगलायो आहे ऐं तूं हुनखे बरगलाए ऐं अगवा करे वियो आहीं। ऐं ओॾे वरी तव्हांखे ॿुधाईंदा हलो शेर बहादुर जेको आहे जमाल खान जो घणे खां घणो साथ ॾींदो ऐं उनखे चवंदो त मां तोखे अहिड़े जॻह ते छॾे ईंदुसि जो तुंहिंजो दुश्मन तुंहिंजे पेर बि खणी हिते न पहुचंदो। तव्हां दोस्तनि खे ॿुधाईंदा हलो त गुलबानो जेको आहे घणी मोहबत कंदी आहे गुलज़रीन सां। बहरहाल थी सघे थो त इन ॿिन्हिनि जी शादी न थी सघे। असांजो हीअ कहाणी जेका तव्हांजे अॻियां पेश कई।